अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग। आऊं आसिफमीर चाचड़ हाज़िर आहियां तव्हां जे अॻियां कॉरिडोर ऑफ नॉलेज जे प्लेटफॉर्म तां ऐं असां डिस्कस कंदासीं कोर्स आउटलाइन फॉर द STS BPS 5 to 15 जेकी टेस्ट 17 खां स्टार्ट थियण वारी आहे। उन जे हवाले सां असां तव्हां जे लाइ हिकिड़ी स्कीम ऑफ स्टडी खणी आया आहियूं जंहिं में इंग्लिश जो पोर्शन आऊं कवर कराईंदुसि। हाणे हिन जेकी STS जी वेबसाइट ते मौजूद आहे कोर्स आउटलाइन उन जे मुताबिक इंग्लिश जेको आहे उहो कॉन्स्टिट्यूट करे थो पियो 40% असां जे ओवरऑल कोर्स जो 40%। हाणे 40% के जेके असां फर्दर कैटेगराइज करूं त उन में रीडिंग कॉम्प्रिहेंशन 10%, सिनोनिम्स एंटोनिम्स एंड स्पेल मिस्टेक्स या स्पेल चेकिंग खणी चऊं त हाणे 5% सिनोनिम, 5% एंटोनिम ऐं 5% स्पेलिंग जो मिस्टेक्स उनमें असांजो क्वेश्चन इन तरह जा टेस्ट में ईंदा। ठीक है। फर्दर ग्रामर सेक्शन अचे तो वो आहे तकरीबन मेजर पोर्शन यानी ग्रामर जो थी वने तो पियो ऐं उहो आहे तकरीबन 15%। हाणे ग्रामर में छा थो अचे पियो, ग्रामर में एरर डिटेक्शन। हाणे असां इन में कहिड़ी शइ कवर कराईंदासीं। हाणे फर्स्ट जेकॾहिं तव्हां जी ग्रामर जी नर्व डेवलप न थियल हूंदी त तव्हां एरर कॾहिं बि डिटेक्ट नथा करे सघो। उन जे लाइ असां कवर कराईंदासीं पार्ट्स ऑफ स्पीच, टेंसेस ऐं उन जा रूल्स, एक्टिव एंड पैसिव वॉइस ऐं उन जा रूल्स, कंडीशनल सेंटेंसेस यानी जीरो कंडीशनल छा आहे, फर्स्ट कंडीशनल, सेकंड कंडीशनल एक्सेट्रा ब्ला ब्ला, नरेशंस ऐं मॉडल वर्ब्स etc। ॿिया बि टॉपिक्स लाज़मन इन में हूंदा जेके असां कवर कराईंदासीं। बाद में अचूं था ॿियो पोर्शन जेको हिननि हाईलाइट कयो आहे उहो कयो अथनि सेंटेंस स्ट्रक्चर। हाणे सेंटेंस स्ट्रक्चर में यानी पहले तो तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे त बाबा सेंटेंस चइबो छा की आहे, क्लास छा की चइबो आहे, फ्रेज छा की चइबो आहे, हिननि में डिफरेंस छा आहे, सेंटेंस जा टाइप्स कहिड़ा आहिनि, क्लास जा टाइप्स कहिड़ा आहिनि, फ्रेज जा टाइप्स कहिड़ा आहिनि। ठीक। हाणे इहे शयूं जॾहिं कॉन्सेप्चुअली तव्हां जूं क्लियर थींदियूं तॾहिं ई तव्हां हिन इम्तिहान में वञी करे सुठा नंबर हासिल करे सघो था। अॻिते अचूं सब्जेक्ट, वर्ब, एग्रीमेंट ऐं उन सां गॾु हे ॿिया पार्ट्स ऑफ स्पीच आहिनि। इन्हनि जा बि लाज़मी कुझु न कुझु जेको आहिनि रूल हूंदा ग्रामर में उहे बि कवर कंदासीं। फाइनली पंक्चुएशन, फुल स्टॉप थी वियो, कामा थी वियो, एक्सक्लेमेशन मार्क थी वियो, सेमीकोलन थी वियो, कोलन थी वियो, एपोस्ट्रोफी थी वियो, यानी मुख़्तलिफ़ पंक्चुएशन जा सवाल जेको आहिनि पॉसिबल जेके आहिनि अची सघनि था उहे कवर कंदासीं। अॻिते अचो प्रीपोजिशंस, मोस्ट डांटिंग टास्क आहे, तमामु डिफिकल्ट आहे। ईअं ई सम्झो ईंदो आहे त प्रीपोजिशन वॾो पहाड़ आहे, वॾो समुंड आहे, इहो अबूर करणु नामुमकिन आहे, पर असां तव्हां वटि अहिड़े बहितरीन अंदाज़ में प्रीपोजिशन खणी ईंदासीं तव्हां पाण ई सेटिस्फाई थी वेंदो। हाणे प्रीपोजिशन जा टाइप्स पढ़ंदासीं, प्रीपोजिशन आहे छा, प्रीपोजिशन जा रूल कहिड़ा आहिनि। ठीक। ऐं उन सां गॾु मोस्ट रिपीटेड प्रीपोजिशंस कहिड़ियूं आहिनि जेके पुछियूं वेंदियूं आहिनि ऐं उन खां बाद में पास्ट पेपर्स तव्हां सां डिस्कस कंदासीं मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म तां जेके वरिता विया आहिनि, SPSC, FPSC या NTS थी वियो या मुख़्तलिफ़ ॿियूं साइट्स आहिनि जितां असां हिन शयुनि खे कवर कंदासीं। होपफुली ही तव्हां जे लाइ बेनिफिशियल रहंदो। थैंक यू।